उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भारतीय जनता पार्टी के राजनांदगांव से महापौर पद के प्रत्याशी बर मधुसूदन यादव ह आज नामांकन की प्रक्रिया पूरा करिन। ये मौका में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह भी मौजूद रहिन हे। उनकर कहना रहिस कि मधुसूदन यादव ये महापौर के चुनाव जीते में निश्चित रूप से सफल रही, काबर कि पहले भी सांसद और महापौर के रूप में मधुसूदन यादव ह अच्छा काम कर चुके हैं, जेकर से जनता के मन में उनकर प्रति काफी विश्वास अभी भी हवय। आपके चयन की प्रक्रिया में पहला चरण का काम आज पूर्ण हो रहा है और सभी प्रत्याशियों ने किया और हम लोग आए हैं राजनांदगांव के नगर निगम के हमारे प्रत्याशी मधुसूदन यादव जी के नामांकन में। सांसद महोदय जी भी हैं, मधुसूदन जी और सारे वरिष्ठ कार्यकर्ताओं से भी ये नामांकन हुआ है और निश्चित रूप से कार्यकर्ताओं में जोश है, उत्साह है और इस चुनाव में नतीजा आप भी जानते हो, मैं भी जानता हूँ, बहुत स्पष्ट है कि भारतीय जनता पार्टी आगे रहेगी और मधुसूदन अच्छे मतों से जीत के आएगी। एकर पहिली नामांकन के रैली में जिला भाजपा के कार्यकर्ता और पदाधिकारी मन भी मधुसूदन यादव के साथ में मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह आज अपन राजभवन स्थित सचिवालय में कश्मीर से छत्तीसगढ़ भ्रमण बर आए युवा मन से मुलाकात करिन। ए मौका में राज्यपाल ह कश्मीर से आए युवा मन से वहां के ताजा स्थिति के बारे में भी जानकारी लीन। संगे संग छत्तीसगढ़ के जोन गतिविधि हे, यहाँ के विकास के योजना हे, यहाँ की कला, संस्कृति, इतिहास और अन्य पारंपरिक विरासत के जानकारी हे, ओला भी कश्मीर के युवा मन संग साझा करिन। राज्यपाल के कहना रहिस कि कश्मीर और छत्तीसगढ़ के बीच एक अंतर सांस्कृतिक संबंध भी निश्चित रूप से बनथे, जेकर वजह से यहाँ के युवा और वहाँ के युवा मन के बीच में आदान प्रदान के सिलसिला लगातार बने रहना चाहिए, जेकर से अब जो बदले हुए राजनीतिक परिस्थिति हे, ओमे दोनों राज्य के युवा मन एक दूसर के यहाँ जा कर के अपन अपन संस्कृति ला आपस में बांट सके और अनुभव ला भी साझा कर सके। कश्मीर से आए युवा मन भी राज्यपाल के सुझाव के स्वागत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुंगेली से तखतपुर जाने वाला राष्ट्रीय राजमार्ग में एक बड़े दुर्घटना में आज 35 यात्री मन घायल हो गिन, जेमन मन बस में सवार रहिन हे। ये बस ह मुंगेली से बिलासपुर डहार जात रहिस हे, तभे बागड़ी सेवा के ये बस ह हादसा के शिकार हो गिस। कलेक्टर और एसपी ला जैसे ही घटना के जानकारी मिलिस, ओमन तुरंत मौका में पहुंच के वहां घायल लोगन मन के इलाज की व्यवस्था करिन हे। बताया गया है कि ये दुर्घटना कलेक्टर ऑफिस से करीब 2 किलोमीटर दूर तखतपुर से पास में ही होइस हे। फिलहाल पुलिस ह घटना के कारण के जांच शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश में नगरीय निकाय चुनाव के प्रक्रिया शुरू होए के संगे संग अलग-अलग जिला में पंचायत और नगरीय निकाय के नामांकन के काम भी शुरू हो गए हे। यही कड़ी में बेमेतरा जिला में भाजपा और कांग्रेस के प्रत्याशी मन के घोषणा होए के बाद अब नामांकन फॉर्म ले के संगे संग जमा करे की प्रक्रिया करे जात हे। आज मंगलवार नगरीय निकाय चुनाव ल लेकर के भारतीय जनता पार्टी और कांग्रेस के प्रत्याशी मन रैली निकाल के तहसील कार्यालय में पहुंच के अपन नामांकन फॉर्म भरिन। तहसील कार्यालय में मीडिया से बातचीत करते हुए कांग्रेस प्रत्याशी सुमन गोस्वामी ह किहिन कि इससे पहले भी वो ह पार्षद के रूप में 3 साल तक जनता के सेवा कर चुके हैं। अब पार्टी ह उनकर ऊपर भरोसा जताए हे, तो ए दारी अच्छा काम करे के प्रयास रही। उहें पूर्व विधायक आशीष छाबड़ा के डहार ले जोन विकास करे गे हे, ओखरो लाभ उनला पार्षद चुनाव में मिलही, ऐसे उनकर कहना रहिस हे। उहें भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी विजय सिन्हा के कहना रहिस हे कि अब राज्य के और प्रदेश के संगे संग स्थानीय स्तर में भी जनता ह परिवर्तन के मन बना चुके हे। एखर सेती ए दारी उनकर जीत के संभावना काफी मजबूत हे और आने वाला 15 तारीख के जब परिणाम के घोषणा होही, तो निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी के समर्थक प्रत्याशी मन के बढ़त देखे बर मिलही, ऐसे विजय सिन्हा के विश्वास रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महासमुंद में नगर पालिका के चुनाव में भाजपा और कांग्रेस दोनों प्रमुख दल डहार ले बागी उम्मीदवार मन के हौसला काफी बुलंद हो गए हे। यहाँ ए दारी पार्टी प्रत्याशी के रूप में भाजपा और कांग्रेस दोनों दल के पदाधिकारी मन नवा चेहरा ला चुने हे। एखर से नाराज होकर के पहले के जोन दावेदार मन रहिन हे, ओमन मन अब निर्दलीय प्रत्याशी के रूप में अपन नामांकन जमा कर चुके हे। एखर पहले भाजपा के उम्मीदवार भी निर्दलीय प्रत्याशी के रूप में नामांकन दाखिल कर चुके रहिस हे। आज कांग्रेस नेता और दो बार के नगर पालिका अध्यक्ष श्रीमती राशि त्रिभुवन महिलांग भी निर्दलीय प्रत्याशी के रूप में अपन नामांकन जमा करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग के गंजपारा स्थित मोक्षित कॉरपोरेशन के ऑफिस में आज बिहनिया आर्थिक अपराध अन्वेषण शाखा और एंटी करप्शन ब्यूरो के अधिकारी मन छापा के कार्रवाई करिन। शांतिलाल चोपड़ा और उनकर बेटा शशांक चोपड़ा के घर और ऑफिस में ये जांच के कार्रवाई करे जात रहिस हे। मेडिकल के उपकरण के सप्लाई के काम ये एजेंसी डहार ले करे जाथे, जेमे सरकारी मेडिकल एजेंसी में दवा सप्लाई के काम भी इनखर पास हवे। करीब एक दर्जन से ज्यादा एंटी करप्शन ब्यूरो और आर्थिक अपराध अन्वेषण शाखा के अधिकारी मन ये जांच के कार्रवाई में शामिल रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश में नगरीय निकाय चुनाव के बाद अब सीमावर्ती इलाका में चुनाव आयोग के निर्देश के मुताबिक गाड़ी मन के जांच के कार्रवाई शुरू कर दे हे, जेमे कई बार अवैध रूप से शराब के तस्करी के संगे संग नगद राशि के भी ट्रांसपोर्टेशन के मामले में शिकायत मिलथे। ऐसे ही आज बलरामपुर जिला के सीमावर्ती इलाका में एक ट्रक में भरे हुए अंग्रेजी शराब ला जब्त करे के कार्रवाई जब करे गिस, तो पूछताछ के दौरान ड्राइवर के पास से जब एकर वैध दस्तावेज बरामद करे गिस, तभी ये गाड़ी ला छोड़ के आगे रवाना करे गिस हे। ये संबंध में पुलिस अधिकारी मन के कहना है कि उत्तर प्रदेश की सीमा से लगे धनवार बॉर्डर में आबकारी विभाग के टीम ह हर गाड़ी के जांच करत रहिस हे। यही दौरान एक ट्रक के भी जांच करिस, जौन की हरियाणा से उड़ीसा बर जात रहिस हे। जब जांच के दौरान रोक के एखर ट्रॉली में पड़ताल करे गिस, तो वहां भारी मात्रा में अंग्रेजी शराब भरे रहिस हे। एखर देखे के बाद आबकारी अधिकारी अउ पुलिस अधिकारी मन ड्राइवर से पूछताछ करिन। वहीं मालिक मन ह बताइस कि शुल्क कटवाए जा चुके हे, जितना भी शराब की परिवहन होत हे, ओखर राजस्व शुल्क पहले ही सीमावर्ती राज्य में भुगतान करे जा चुके हे। एखर दस्तावेज ला जांचे के बाद पुलिस अधिकारी मन गाड़ी ला आगे बर रवाना कर दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के तीन नगर पंचायत और दो नगर पालिका में भारतीय जनता पार्टी के पांच प्रत्याशी मन आज नामांकन फॉर्म जमा करिन। ए मौका में पार्टी कार्यकर्ता मन में काफी उत्साह देखे बर मिलिस। वहीं भारतीय जनता पार्टी के जिला इकाई के अध्यक्ष ओम प्रकाश जायसवाल के कहना रहिस हे कि क्षेत्र के जनता ऐसे महसूस करत हे कि जब केंद्र और राज्य में भारतीय जनता पार्टी के सरकार हे, तो नगरीय निकाय और नगर पालिका में भी भाजपा के सरकार होना चाहिए, जेकर से यहाँ स्थानीय विकास तेज गति से हो सकी। पिछला कांग्रेस के शासनकाल में जो भी नगर पंचायत और नगर पालिका के पदाधिकारी मन रहिन, ओमन मन के कारण यहाँ विकास के काम काफी रुक गे रहिस हे, ऐसे आरोप ओम प्रकाश जायसवाल लगाइन हे। उनकर कहना रहिस हे कि अब कार्यकर्ता मन काफी उत्साह से काम करत हे, जेकर से यहाँ अभी स्थानीय निकाय में भी भाजपा की जीत के काफी मजबूत संभावना हे। भाजपा जिला अध्यक्ष ओम प्रकाश जायसवाल, नगर पालिका भाजपा अध्यक्ष प्रत्याशी रमन अग्रवाल, नगर पालिका भाजपा अध्यक्ष प्रत्याशी लोधी एक्का। आज नगर पालिका अध्यक्ष निर्वाचन में पूरे पार्टी के लोग और आदरणीय जिला अध्यक्ष जी सहित सभी लोगों ने स्नेह प्रदान करते हुए, संबल प्रदान करते हुए मेरे नामांकन में मुझे सहयोग किया। मैं उनको कोटि-कोटि धन्यवाद देते हुए कृतज्ञता ज्ञापित करता हूं। और यह जनता का प्यार है जो आज स्वस्फूर्त आप अपने रमन अग्रवाल के नामांकन में, अपने पार्षदों के नामांकन में जनता उपस्थित हुई है। मैं जनता को कोटि-कोटि धन्यवाद देता हूं। उनकी ताकत के दम पर आज यहां तक हम पहुंच पाए हैं और जनता का विश्वास है कि तीसरी बार चुनाव लड़ने की हिम्मत हम जनता के दम पर कर पा रहे हैं। रमन में कोई ताकत नहीं है, यहाँ की ताकत रामानुजगंज की जनता है। मेरा धर्म इसी चीज़ को लेकर के चलता हूँ और यही कारण है कि रामानुजगंज का कोई भी बस्ती हो, कोई भी आवाम हो, कोई भी मजहब हो, बच्चा हो, बूढ़ा हो, जवान हो, सभी अपने भाई रमन के साथ हैं। और आप सबके माध्यम से सबको धन्यवाद ज्ञापित करते हुए यह अनुरोध करना चाहता हूँ कि मुझे एक बार पुनः अपने शहर का, अपने रामानुजगंज का, मेरे रामानुजगंज का सेवा करने का मुझे अवसर प्रदान करें। भारतीय जनता पार्टी एक श्रमिक पार्टी है। अब हम लोग एक ग्रुप भावना के एवज में हम लोग चुनाव को लड़ रहे हैं और पूरी तरह से सफलता हम लोग पाएंगे। आज बलरामपुर जिले में तीन नगर पंचायत और दो नगर पालिका का नामांकन फार्म भरा गया है भारतीय जनता पार्टी के घोषित प्रत्याशियों के द्वारा, और सभी जगह कार्यकर्ताओं में काफ़ी उत्साह है। सभी जगह बड़ी संख्या में लोगों ने आज नामांकन में भाग लिया है। खासकर क्षेत्र की जनता भी महसूस कर रही है कि जब भारतीय जनता पार्टी की केंद्र में सरकार है और प्रदेश में भी, छत्तीसगढ़ में भी भारतीय जनता पार्टी की सरकार है, तो जो हम सरकार बनाने जा रहे हैं नगरीय निकाय क्षेत्रों में, वहाँ भी भारतीय जनता पार्टी की सरकार बने, जिससे नगरीय क्षेत्र का विकास संभव हो सके। ये तीनों प्रत्याशी मन के भी विश्वास हे कि ये मन ला ए दरी के चुनाव में निश्चित रूप से भारी बहुमत में जीत हासिल होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश दबस, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।